हुए हे। का ले डरे भैया? का ले, दिखा दो। T-shirt, T-shirt. ये टी-शर्ट, टी-शर्ट नो हे, शर्ट हे। बहुत बढ़िया हे। नाम से चल रहा है। ऐसे का, कतना के? ये 99 रुपए। 99 रुपया? मात्र 99 रुपए। और अच्छा लगिस क्वालिटी, ठीक है? अच्छा, क्वालिटी तो बहुत अच्छा है। ठीक है, ठीक है। ये पसंद आत हे ये। बचपन के कपड़ा मिल गया। ऐसे का तो ले ले। तो राखी की खरीदारी बहुत तेजी से होवत हे, काफी भीड़ हे। यही पास आगे में देख सकत हो रुमाल भी हे, तो आप मन ला हमन दिखाबो अभी। तो ये देख सकत हो भाई, ये 2 रुपये में राखी। इधर तो पूरा टी-शर्ट मिलथे। ये देखो लुकावत भैया तो तीन टॉप, ये हरे 99। ये देखो रुमाल भी खरीद डालिस। कै ठो खरीदे 10 रुपया में? दो ठो। बढ़िया है। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ले लेके आ चुके हरव लोहारा रोड रूप जीवन के जस्ट सामने श्री बालाजी, जहाँ पे बहुत ही जबरदस्त सुपर सेल लगे हुए संगवारी हो। 99 रुपया से लेके 199 रुपया में आप मन ला बहुत ही बेहतरीन बेहतरीन यहाँ पे कपड़ा मिलने वाला है। वही हरे संगवारी हो जो अभी बहुत ही ज्यादा अभी कवर्धा में ट्रेंडिंग में चलत हे। सबे झन अपन अपन आईडी में ये रील डाले हरे संगवारी हो, 2 रुपया में राखी और संगवारी हो 99 रुपया में कपड़ा। तो आवा चलो, हमू मन आज आप मन ला लेके आ चुके हैं दिखाए बर। और ये देख सकत हो एकदम सस्ते दाम खुशियों के संग श्री बालाजी महासेल, जहाँ पे बहुत ही बेहतरीन बेहतरीन आप मन ला मिलने वाला है। और आप मन देख सकत हो काफी भीड़ रोड में ही लगे हुए, गाड़ी मन ला आप मन देख सकत हो, आवागमन लोगन के बहुत ज्यादा बने हुए है। तो आज मैं आप मन ला लेके आ चुका हूँ अपन वीडियो के माध्यम से, आप मन ला भी अपन जितना भी यूट्यूब फैमिली है, उमन ला भी बताना चाहूँ संगवारी हो, आप मन ला तो पता चली गए होही, मैं थोड़ा लेट से आए हरव, लेकिन आए हव तो आज मैं आप मन ला भी दिखाहूँ अपन वीडियो के माध्यम से। और यहाँ पे देखो पूरा गाड़ी यहाँ पे कंटिन्यू, ये देखो भैया इधर तो पूरा लगे हुए का पर ऐसे का, ये देखो मोर चैनल में पहली आज मैं ऐसा क्या, बाप रे बाप, ये देखो भाई मोर फैन मिल गए यहाँ पे। आज पहले दिन मैं भी आए हूँ और मोर पहले दिन में ही मोर यहाँ पे फैन मिल गए। आपका वीडियो आता है, देखते हाँ, हाँ, हाँ। मेरे वाइफ बोली भाई कि हमको कुछ खरीदना है करके। बहुत बढ़िया, धन्यवाद भैया जो फॉलो करे हो आप मन। बिल्कुल, आप मन जाके देखो कम से कम यहाँ पे। ओके, और यहाँ पे देखो ऑटो वाले भैया भी इधर आए हुए हैं पूरा लेके। ये देखो, अभी तो डेली चलत होही आपके, एकदम ग्राहक बढ़ गए होही। जब से खुले तब से। तो देख सकते हो एकर ग्राहकी भी बढ़ चुके हैं और ऑटो वाले भैया खाली यहाँ पे पैसेंजर छोड़त हो आप मन, लेगत हो और लावत हो। लावत हो। बस। और ये देखो दीदी मन पूरा आए हुए, तो चलो आप मन ला लेके चलते हैं अभी हमन अंदर के तरफ। और काफी बढ़िया है, जबरदस्त भीड़ बन चुके हैं भाई, एकदम रास्ता में ही आप मन देख सकते हो। और यहाँ पे देखो सस्ते दाम खुशियों के संग श्री बालाजी सेल, 99 रुपीज से 199 रुपीज में आप मन ला बहुत ही बेहतरीन यहाँ पे कपड़ा मिलने वाला है। और ये बहुत ही जबरदस्त भव्य सेल लगे हुए हैं अपन कवर्धा में। ये देख सकते हो संगवारी हो, लोहारा रोड रूप जीवन हॉस्पिटल के सामने में। और जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ काफ़ी भीड़ बने हुए हैं और यहाँ पे कंटिन्यू 12 अगस्त से 17 अगस्त तक रही, मात्र 2-3 दिन और बचे हैं। जेला भी लेना है तो लूट सको तो आके लूट लो संगवारी हो यहाँ पे। तो यहाँ पे एक और भी है, जैसे श्री बालाजी सेल की इंस्टा आईडी ला आप मन फॉलो करके आहू, तब आप मन ला ये जबरदस्त जो ऑफर निकले है सस्ता सस्ता दाम में, वो आप मन ला मिलही। और आवा चलो लेके चलबो। और ये कंटिन्यू यहाँ पे लोग आवत हे जावत हे, जैसे कि आप मन देख सकते हो शॉपिंग करे बर आए हरे पूरा दीदी भैया मन। तो भैया मन भी काय काय ले डरे, काय ले डरे भैया, काय ले डरे हो गा, काय ले डरे हो? ये बस टी-शर्ट ली। टी-शर्ट लिए हो, बढ़िया मिला सस्ता मा ता? सस्ता है लेकिन क्वालिटी उतना खास नहीं। खास नहीं है, लेकिन सस्ता में वही मिलते हैं ना, है कि नहीं? हाँ, तो सस्ता में जो जितना मिलता है भाई, उतना ही ओकर क्वालिटी रहथे। ये थोड़ा से अंदर साइड में है, जेला भी नहीं मालूम होही संगवारी हो, तो आप मन ये जो रूप जीवन हॉस्पिटल के आगे है, थोड़ा से सामने में, तो यही अंदर साइड आना है आप मन ला। और ये तरफ देखो, बहुत बढ़िया राखी मात्र 2 रुपये में देख सकते हो आप मन, रुमाल 10 रुपये में। भारी चलत हे अभी ट्रेंडिंग में संगवारी हो। ये जो है अपन कवर्धा में अभी जो पहुँचे हुए हैं, ये श्री बालाजी सेल बहुत ही ट्रेंडिंग में है। अब देख सकते हो जैसे कि यहाँ पे लिखा है राखी मात्र 2 रुपये में मिली, काबर के अभी पूरा सभी फेस्टिवल अपन छत्तीसगढ़ में होने वाला है, राखी से लेके पूरा तीजा, तो सब झन ला यहाँ पे लेना है अनेक प्रकार के ड्रेस कपड़ा, और यहाँ पे सब पहुँचत जात हे। तो चलो चलथन अभी हमू मन अंदर। और यहाँ पे हमन पहुँच चुके हैं सामने में, जैसे कि आप मन देख सकते हो ये हरे सामने, और यहीं से एंट्री होथे। और काफ़ी भीड़ नजर आत हे अभी अंदर में, लेके चलथन आप मन ला हमन। ये देखो भाई, तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं। जैसे कि आप मन ला दिखत रहे, काफी ज्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं। काबर कि मिलत हे सस्ते सस्ते दामों में बढ़िया बढ़िया। ये देख सको, यहाँ पे कान वगैरह के हवय, पूरा इयरिंग है और हेयर पिन वगैरह है, बहुत ही सुंदर। और बहुत ही दूर दूर के, यानी कि अपन कवर्धा के पूरा आसपास के लोग यहाँ पे पूरा पहुँच चुके हैं। और काफी बढ़िया ये अपन त्योहार के समय में लगे हुए हैं ये सेल, तो फायदा तो लेना ही लेना है सब ला। जैसे कि आप मन देख सकते हो चारों तरफ, और बहुत ही जबरदस्त भीड़ बने हुए हैं ये। हाय। हाय, क्या क्या ले लिए? क्या क्या ले ली? सामान। सामान क्या क्या लिए? टी शर्ट वगैरह, क्या क्या? कपड़ा ले लिए। कपड़ा लिए हैं। ये देखो भाई, काफी सभी जगह पे आप मन देख सकते हो भीड़ बने हुए हैं। और आप मन ला दिखाने वाला हूँ मैं यहाँ पे 300 रुपये में ये देखो शर्ट है, यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया। और ये जो शर्ट हरे आप मन ला दिखत हरे, बहुत ही बेहतरीन ब्लैक कलर में, और क्वालिटी भी कुछ अच्छा ही है, जैसे कि आप मन ला दिखत हरे। और ये तरफ देखो, काफी चारों तरफ पूरा भीड़ बने हुए हैं। ये देखो, लड़की लोगों के तो कुछ ज़्यादा ही भीड़ बने हुए हैं यहाँ पे, काबर कि सभी सामान यहाँ पे लड़की लोगों के ही मिलथे। खास करके यहाँ पे देखो, चूड़ी, कंगन, बहुत ही बेहतरीन बेहतरीन नेल पॉलिश वगैरह भी है यहाँ पे, देख सकते हो। लूट सको तो लूट लो वाले बात है यहाँ पे। हर नेल पॉलिश यहाँ 50 रुपये में है। ये देखो पीस। और ये तरफ आप मन ला दिखाथन और भी, इधर भी काफ़ी बढ़िया भीड़ बने हुए हैं। ये डहर देखो भाई, दीदी मन पूरा आए हुए हैं, पर्स वगैरह लेत हे, जैसे कि यहाँ पे देख सकते हो, यहाँ पर्स है। और ये तरफ आप मन देख सकते हो, टॉप वगैरह है सामने में। पर टॉप यहाँ पे 100 रुपया, जैसे कि आप मन ला दिखत हे, ये देखो, 100 रुपये में यहाँ पे गंजाए हुए हैं पूरा। जैसना चाहो वैसना ले सकते हो आप मन, देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे दीदी मन निकालत भी है। और ये देखो, वन पीस चमकीली वाले मस्त है, जैसे कि आप मन देख सकते हो। इधर देखो, हाँ भैया लोग पूरा आए हुए हैं। का ले डरे भैया, का ले, दिखा दो। T shirt, T shirt. ये टी शर्ट, टी शर्ट नो है, शर्ट है, बहुत बढ़िया है। नाम से चल रहा है। ऐसे का, कतना के? ये 99 रुपये। 99 रुपया? मात्र 99 रुपये। और अच्छा लगी क्वालिटी, ठीक है? अच्छा, क्वालिटी तो बहुत अच्छा है, बहुत सुंदर है इसका। ये देखो, कलर भी बढ़िया है और डिजाइन भी बहुत बढ़िया है। और कतका के? 99 रुपया। ये देखो, कौन गाँव के भाई? मैं सिलहाटी से। ये देखो, सिलहाटी से आए हुए हैं भैया, है ना? तो ये बहुत ही बढ़िया 99 रुपया में यहाँ पे मिलत हे। और ये तरफ देखो, दीदी मन पूरा टॉप वगैरह दिखत हे, ये पसंद आत हे ये। बचपन के कपड़ा मिल गया। ऐसे का तो ले ले दीदी, मस्त पहिन, बचपन के कपड़ा यादगार ताजा हो गए। आवा चलो, आप मन ला लेके चलथन अभी ए डहर। ये कोती भी पूरा शर्ट वाले में देख सकते हो कितना भीड़ बने हुए हैं। तो आप मन ए डहर देखो, बाबा पहिन के भी देखत हे यहाँ पे, बहुत ही बढ़िया। ये देखो, सब तरफ काफ़ी भीड़ है और बहुत ही सुंदर नज़ारा आप मन देख सकते हो यहाँ के। ये देखो, तो बढ़िया लगत भैया शर्ट हा। आओ। ये देखो भाई, और दादा तो पहिन बैठे। ये डहर यहाँ पे पूरा शॉपिंग करी है, फुल पहुँचे हुए हैं जेन तरफ देखो पूरा। हाँ, और भी है, चलो दिखाथन आप मन ला। यहाँ पे देखो, यही जो जींस हरे भाई, मस्त मस्त आप मन ला यहाँ पे जींस मिलही। ये देख सकते हो आप मन, मस्त है, 600 में आप मन ला यहाँ पे पूरा जींस। ये देखो, तगड़ा तगड़ा यहाँ पे जींस भी देखत हे। ये डहर दीदी मन टॉप वगैरह देखत हे। देख सकते हो आप मन, क्वालिटी जो है कपड़ा के बढ़िया भी है, बहुत ही बढ़िया बढ़िया। ये देख सकते हो आप मन, काफ़ी मस्त यहाँ पे भी आए हुए हैं। कहाँ से आए हैं आप लोग? कवर्धा से। तो ले लिए? हाँ। अभी ले रहे हैं। हाँ, तो बढ़िया है, क्वालिटी ठीक है? हाँ, बढ़िया है। बढ़िया है। तो देख सकते हो, चारों तरफ, इधर भी देखो, और आगे और लेके चलथन आप मन ला ये तरफ। ये देखो भाई, ये तरफ भी पूरा चलत हे शॉपिंग फुल। इधर तो पूरा टी शर्ट मिलथे। ये देखो, लुकावत भैया तो। और यहाँ देखो, मस्त येलो में टी शर्ट है, बहुत ही बढ़िया। इधर भी लेथे भैया जो है टी शर्ट। ये देखो, 300 रुपया में, है ना। चारों तरफ काफ़ी भीड़ बनी हुई है और आप मन देख सकते हो, ये तरफ भी पूरा बेहतरीन बेहतरीन टॉप। ये हरे 99 रुपीज़। यहाँ पे देखो, 99 रुपीज़ में आप मन ला मिल जाही यहाँ पे। और डेली यूज़ करे बर बहुत बढ़िया बढ़िया टॉप है। और ये तरफ दीदी मन भी देखत हे, काफ़ी भीड़ भी है यहाँ पे, जैसे कि आप मन देख सकते हो। और आगे भी देखो और इधर भी देखो, भैया मन आए हुए हैं। कैसे लगिस भैया कपड़ा जो है, रील में देख के आए हैं कि का तो भारी? हाँ, तो कैसे लगिस, पसंद नहीं आत का? नहीं आते, बढ़िया नहीं लगत हे कहीं। हाँ, हाँ, तो काकर लइका मन बर खोजत हो का? हाँ, तो देख सकत हो भाई, रील देख के आए हन कि के का भैया, रील में भारी बढ़िया बढ़िया दिखत रहिस का दे, फोटो बढ़िया दिखथेच, सामने में देखबे ना तब पता चलथे, है ना। तो यहाँ पे कोई कोई तो बहुत ज़्यादा पसंद आथे, कोई कोई ला यहाँ पे पसंद भी नहीं आए, काबर कि क्वालिटी भी देखथे ना यहाँ पे। तो ये देख सकते हो, यहाँ पे कई प्रकार के सूट है और अलग-अलग प्रकार के यहाँ पे क्वालिटी के है कपड़ा, तो आप मन देख सकते हो। ये देखो, मस्त ग्रीन में शर्ट है यहाँ पे, ये देख सकते हो आप मन। और ये देखो, मस्त चारों तरफ कपड़ा है भाई, 50 रुपये में। यहाँ पे देखो, अब देखो, यहाँ से आप मन बाहर के नज़ारा देखो, पूरा हॉल पूरा भरे हुए है यहाँ पे फुल। इधर देखो, और भी टॉप दिखत हे यहाँ पे, देख सकते हो आप मन। भैया मन भी बहुत काफ़ी भीड़ बने हुए हैं, सभी लोग आए हुए हैं यहाँ पे। इधर साड़ी भी है 100 रुपये में, यहाँ पे देखो 100 रुपये में मात्र साड़ी आप मन ला मिल जाही। ये देखो, ये तरफ लेवत भी है, जैसे कि यहाँ पे देख सकते हो आप मन, 100 रुपया, 100 रुपये में साड़ी, बहुत ही बढ़िया। और आगे देखो कितना भीड़ बने हुए हैं। यहाँ पे देखो भाई, बहुत बढ़िया शर्ट आप मन ला मिलही, तीन पीस आप मन ला 600 में मिलही। ये जो शर्ट है आप मन ला यहाँ पे दिखत है ना, यहाँ पे पूरा रेट लिखाए हुए है और शर्ट की क्वालिटी भी अच्छा ही है। और 300 में छः पीस मिलही, मतलब बहुत बढ़िया बात है। और यहाँ देखो, दो शर्ट 300 में, जैसे कि आप मन ला दिखत हवय टी शर्ट यहाँ पे। और आगे देख सकते हो आप मन, जींस यहाँ पे मिलही 500 में आप मन ला। जैसना भी चाहिए, पूरा कुढ़ाए हुए आके बस आप मन ला सकेल के लेके जाना है। और ये तरफ देखो, चारों तरफ काफ़ी हद तक इतना भीड़, तो आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही बेहतरीन। ये देखो, रुमाल भी खरीद डालिस। कै ठो खरीदे 10 रुपया में? दो। दो ठो। बढ़िया है क्वालिटी। मस्त है, क्वालिटी अच्छा है। हाँ, लेकिन छोटे छोटे हैं। छोटे हैं, लेकिन क्वालिटी बढ़िया है। क्वालिटी बढ़िया है, बहुत बढ़िया है। तो 10 रुपये में यहाँ पे दो ठो, मतलब 20 के ले डाले भैया, दो पीस यहाँ पे देख सकते हो। और आगे देखो, इधर भीड़ भी है। आओ, आप मन ला राखी दिखाबो। ये देखो, यहीं पे है। और राखी के स्टॉल पे भीड़ भी काफ़ी बने हुए हैं, जैसे कि देख सकते हो, 2 रुपये में राखी। और राखी आने वाला है, तो राखी की खरीदारी बहुत तेज़ी से होवत हे, काफ़ी भीड़ है। यही पास आगे में देख सकते हो, रुमाल भी है, तो आप मन ला हमन दिखाबो अभी। तो ये देख सकते हो भाई, ये 2 रुपये में राखी आप मन ला मिलही यहाँ पे। और ये देख सकते हो, एमे बहुत सारा वैरायटी के राखी रखाए हुए, जैसे कि आप मन ला ये देखो दिखत हे, 2 रुपये में मिलही और बहुत ही बढ़िया गंजाए हुए है। और यहाँ पे पूरा निकालत हे दीदी मन, खास करके राखी। और ये तरफ देखो, काफ़ी भीड़ है राखी के स्टॉल पे, पूरा गांव से पूरा पहुँचे हुए हैं। और रुमाल आप मन देख सकते हो, ये रुमाल जो है आप मन ला 10 रुपये में मिलही, बहुत ही बढ़िया रुमाल, पूरा गंजाए हुए है। यहीं पे राखी और रुमाल पूरा लगे हुए हैं। और आप मन 10 रुपया और 2 रुपये में तो अइसने पान और गुटखा खा के थूक देथे आदमी मन। यहाँ पे राखी मिलत, रुमाल मिलत हे, जैसे कि आप मन देख सकते हो। और यहाँ पे लिखाए हुए है, ये देखो भाई, रुमाल, और यहाँ पे देखो राखी, और इधर भीड़ भी है। और ये देखो दीदी मन आए हुए हैं ले बर पूरा लाइन से। तो भाई जेला भी खरीदना है भाई, यहाँ पे पूरा आके खरीदी कर सकते हो आप मन। ये देखो राखी पूरा गुच्छा। देखो भाई, लोअर मिलत हे 500 में। और ये तरफ देखो भैया जो है यहाँ पे ले बर पहुँचे हुए। ये देखो इधर भैया लोग सब पहुँचे हुए हैं काफ़ी भीड़ में। ये तरफ देखो भाई, तो ले डारो भैया, हो गए शॉपिंग? आओ, तो यहाँ पे देखो लोअर के जो है क्वालिटी बहुत ही बेहतरीन है। और जींस और काफ़ी बढ़िया भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे संगवारी हो। और हर तरफ आप मन यहाँ पे पूरा भीड़ ही पाहू, काबर कि भैया 2 रुपये में राखी मिलत हे भाई, 10 रुपये में रुमाल यार, और 99 रुपीज़ में मिलत हवय यहाँ पे एकदम बढ़िया बढ़िया टॉप, जींस, हर चीज़ आप मन ला इतना कम कम प्राइस में मिलत हे, तो भीड़ तो स्वाभाविक सी बात है। और अभी सामने में त्योहार घलो हरे, तो देख सकते हो चारों तरफ बहुत ही जबरदस्त भीड़ बने हुए हैं। लेडीज, जेंट्स, गर्ल्स, बॉयज सब यहाँ पे पूरा ढेर सारा पहुँचे हुए हैं अपन अपन फैमिली के साथ, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही बेहतरीन। और आप मन ला हमन पूरा ये घुमा चुके हैं संगवारी श्री बालाजी महासेल जो लगे हुए हैं वहाँ पे। तो कौन कौन अभी आए बर बाकी हरो, येला जरूर बताहू, कौन कौन नहीं आए हो तेन ला संगवारी हो, काबर कि ये 12 अगस्त से 17 अगस्त तक रही, यानी कि अब 2-3 दिन के और साथ ही है ये सेल आप मन के लिए। तो आप मन अब जल्दी जल्दी फायदा उठा लो, 1-2 दिन के अंदर में आके मस्त खरीदी कर लो। यहाँ पे देख सकते हो आप मन, जबरदस्त। तो ये देखो, शर्ट लेत हस ना भैया? हाँ। अच्छा लगिस, पसंद आत हे? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। तो कहाँ से हरो आप मन? कवर्धा से। यहीं से। तो देखो भाई, भैया यहीं के हरे और मस्त ले बर आए हुए हैं और यहाँ पे पसंद भी कर चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत हरे। और वैसने ही हमारे यहाँ पे बहुत सारा फॉलोअर और हमारे subscriber, YouTube family, Insta family सभी पहुँचे हुए हैं और सब झन काफ़ी जबरदस्त यहाँ पे खरीदी करत हे, काबर कि ये सस्ता सस्ता प्राइस में आप मन ला यहाँ पे मिलत हे। तो इतना कम दाम में तो आप मन ला दुकान में नहीं मिला है। और देखो, क्वालिटी भी आप मन देख सकते हो शर्ट के, जैसे कि यहाँ पे भैया खुद बतात हे जो ग्राहक हरे, बहुत अच्छा क्वालिटी है करके। तो आप मन भी आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। जी जी, वही तो, कम रेट में बहुत अच्छे क्वालिटी की चीज़ आप मन ला यहाँ पे मिल रही। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, सभी दुकान में बहुत ही जबरदस्त भीड़ बने हुए हैं चारों तरफ। और खास करके आप मन देख सकते हो सामने में बिकट ज्यादा भीड़ बने हुए हैं। और यहाँ पे मिलत हे 10 रुपए के रुमाल, 2 रुपए के राखी। और ये तरफ देखो, बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे शर्ट है, टॉप वगैरह है, जो बहुत ही कम कम प्राइस में मिलत हवय। तो जेन भी नहीं आए हो अभी तक ले बर, यहाँ पे जरूर आ जाहू संगवारी हो। एकर एड्रेस तो आप मन ला हमन पहली वीडियो में दिखाए हरन, लोहारा रोड रूप जीवन के जस्ट सामने वाले हिस्सा में हरे श्री बालाजी सेल, जहाँ पे 99 रुपया से 199 रुपया में मिलत हे संगवारी हो। राखी 2 रुपया में मिलत हे, रुमाल 10 रुपया में मिलत हे। तो और सस्ता और का चाहिए, टॉप मन एकदम 99 रुपीज में मिलत हे। तो ओकरे सेती आप मन देख सकते हो काफ़ी ज़्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं। और मैं भी आज आप मन ला लेके आए हरों अपन यूट्यूब फैमिली ला दिखाए बर, ताकि वो मन भी एकर फायदा उठा सके। काबर कि कपड़ा में कोई कमी नहीं है, काबर कि इतना सस्ता चीज़ आप मन ला एकदम बेस्ट से बेस्ट यहाँ पे मिल सकत हवय सस्ता सस्ता में। जैसे कि शर्ट में देख सकते हो आप मन, बहुत ही बेहतरीन शर्ट है, काफ़ी बढ़िया। और ये तरफ देखो, दीदी भैया सब आए हुए हैं ले बर। तो कौन कौन नहीं आए हरो, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। एंड में और संगवारी हो, यहाँ जो आके खरीदी करे हो, ओमन कपड़ा के क्वालिटी ला भी बताना कैसे लगिस यहाँ के कपड़ा के क्वालिटी हा। तो संगवारी हो, जेन ला भी अगर ये वीडियो पसंद आइस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट के साथ ही साथ मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भूलहू, बेल आइकन ला दबा दूहू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।